कि सैया जाड़ा में गवना करई थी रजाई लेखा का मैती कि फिर सोचनी कि रोज एक एक गीतिया मंच पगाई तो स्रोत ना रह सुनो श्रोता घबराइए जी ना यूट्यूबर घबराइए जी ना सुनो देखिए सौभाग्य की बात है कि ये गाना पुराना नहीं हो सकता लेकिन हमारा सोच क्या है क्या कि जिस जगह जाए कुछ नया सुनाए हाँ सुना देंगे जरूर कहतिया मेहरारू अरे की रह जाई हो बहरा शुभम हॉस्पिटल चौसा हमारे पिंटू भैया की ओर से 500 रुपया के आशीर्वाद मिलल हॉस्पिटल चलत रहो इतना मने कि केहू के बुखार लागो बाकी ऐसा ऐसा लड़किन के डिलीवरी होई तो रखे हम भेजल हां हां जरूर की रह जाई हो बहरा अरे दिवाली दशहरा भल कतही कोनो दिनवा में बाकी अरे ही कोमर में कोमर उठावे बोलमुआ आ जाई हो जाड़ा के दिनवा में हॉस्पिटल चौसा के माध्यम से 500 रुपए का आशीर्वाद दे रीतिका तनी अपनो काला दिखा दो बाबू हमार अरे रह जाई हो बहरा दिवाली दशहरा भल कतही कोनो दिनवा अरे रह जाई हो बहरा दिवाली दशहरा अरे कमर में कमर अरे कमर में कमर उठावे बोलमुआ सब हाथ उठाई गाय के बार तनी हम जोन लय गावत तनी तन ट्रेबल लेके रखो सुशील भैया अरे साल मिली घबरा ए हमें लय कौन सेट करी धर्मेंद्र भैया कौन ये हमरे दुलरुआ बरजेश भैया की ओर से हजारों हजार रुपए का आशीर्वाद आ कौन लय सेट करी अरे जिंदगी में जो घोरे लुए जा जिंदगी में जो घोरे लुए जा कि अपना जनुआ के होई दिलावा अरे दूसरा से नाता जोड़े लुए जा दूसरा से नाता जोड़े लुए जा अपना जनुआ के दिलावा हमारे गोलू भैया जी अल्ट्रासाउंड चौसन गोलू भैया की ओर से हमारे दुलरुआ तनी अपना घर के लड़का खातिर जोरदार ताली बजाई जाए एक साहब परौरा सब है गबड़ा जा तनी तारे के देखिले तो नर्वस हो जले काहे बरजेश भैया हमारे रौरा तो बिना मतलब के ना ये दूसरे के पूंजी पर धनिक बनत रे गोपाल भैया और कलिका यादव आप जहाँ कहीं भी हो मेरे आंखों के सामने रहे आप जहाँ भी हो गोपाल भैया और कलिका यादव सब लोग अबीर भैया इधर आइए आप लोग स्टडी पॉइंट लाइब्रेरी चौसा के माध्यम से रीतिका मोहिनी आओ अरे पैसा मत दीजिए वो चलेगा लेकिन स्टेज पे बदतमीजी नहीं जाए तो का करूं हाथ हाथे महाराज हो बात
रह सब भाई पियला खइला में घबरा जाला केहू ऐसन मत करे परिवार में एहो लड़की लोग आइल बा जाए दो उ लोग ना करे हम करब न अरे कमर में कमर उठा के बोलो आ जाई हजारा अरे कहती है मेहरा ये राजा जी जब से बहरा में गइल बड़ो तनी भाव से कह राजा जी बहरा में गइल बड़े हमरे से कह बहरा में गइल बानी तनी बढ़िया से कह जाए कि बहे पछुआ साना सो भीतरी हार छेदेला अते हमें लेला दोलो दोलो नस नस बेधे अते हमें लेला दोलो दोलो नस नस बेधेला पछुआ साना सोन भीतरी हार छेदेला देह में लेला दल दली नस नस बेधेला कहते कि यदि ध्यान न देबो सब सुना दे भाई तनी हई सुन ल कि करबो न के अरे लेली ए मार दी पाला मसीनावा में अरे कमर में कमर उठा के बोलो आ जाई हजारा के दिना अरे कमर में सीनावा में आहो नाना दो के भैया आहो नाना दो के एक लाइन और बा बीके शर्मा डॉक्टर साहब हमरे के आशीर्वाद देले बनी तू लोग भी दीवाना तो बहुत होई है रजाई किनती है 5 करोड़ के अमेरिका से मंगा के बाकी देहाती में यादव खुआ भंडार आई हो जाता शिवजी सिंह यादव जी अखोरीपुर गोला चौसा हमारे के आशीर्वाद दिले बनी बीके शर्मा हमारा डॉक्टर साहब 2000 रुपया आस्था हॉस्पिटल चौसा रहे तो हनी के खुदरा खाली परेशान मत करी जा हम कहबो कर कतहरा मिली 200 दे तो ये 500 धरा हमारा नाम है हो होला बीके भैया के आशीर्वाद मिलो बहुत दिलवाया अब नहीं दिलवाई तो कोई बात नहीं एनो बात होई देखो जान भगावे के उपाय हमरा से जानो लो बिना पैसा के हमर तो बियाह नहीं के भइल महीने हां जी बाकी जान भगावे के उपाय जाने लो कम खर्च में पुआरा ना रे गोरे बाबा पूछो कैसे भागी कैसे कैसे भागी 12 सेकंड में भाग जाएगी तिरछी भागी कि जबले टोमरी में टोमरी मेरो वाला हो बढ़िया से तने कहो हम जानो तने कि हमारे चंदन को दीवाना बाड़ी बाकी बढ़िया से उपाय जाना के करा कि पर जबले आ जबले टोमरी में टोमरी मेरो वाला हो ए बे का हो का कहलो एकरा पहिले कि
जबले टंगरी ई ना एकरा पहले का कहला एकरा पहले के बात हमरा याद कहाँ रहेला का तू कहला चंदन पर ना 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 कि जबले टंगरी में टंगरी अतबले जखमी जीते दो चार भगवान ना होई अरे आवे लमाजा जब बोलू राजा साट के सुतावे मसीनावा में हास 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 कि आवे लमाजा तू तैयार बैठ अरे जब बोलू राजा आहा दादा बेचैनी का आज नोच लेवे के घूम साट के सुतावे लसीनावा में अरे कमर में भमर उठावे बोलो आज ही हजारा के दिनवा कबो कबो ये ले तो नस पड़ेला एगो गाना बा हां दी ठीक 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 मुंड बनावे जब मारी तले महक जी हो गई रहे तनी हल्का हुड़का बाजी अंतिम भैया हां उनका निकाला हो अरे अरे दादा अरे लेके आइल बन जा लेके आइल बन ये माने हो सब व्यवस्था बा। अब कतना गाना हम सुनाई एगो हने छोट भाई आई बा कम उम्र में एकरा बाद मृदंग वाला भी हुआ तू कहता का किलो भर के घर हमर पारे लाया रे हवे से रे बिहारे आए हाय रे आए हाय रे उतगरदा हमारे सुनील भैया आई बड़े सुनील भैया हमारे चंदन भैया के चलते भेंट भई यहाँ के गम के इतना आदमी बानी गम के आदमी हां गम के प्रिय ना गम के आदमी बानी गांव के आदमी अब गम के आदमी में कैसन गीत सुनावल जाई कैसा सभे सुनले होई ढेर पुरान हो गइल बा कवन की अभी तारा के रीतिका जी एगो नया साल के गीत सुनाई बा कहे से कि आज कोई तारीख हो गई हो आज 24 तारीख 21 अरे कोई 9 दिन बाद फिर 2025 में ढुक जाइए एगो नया साल के गीत सुना दे तू बोला भाई चढ़ा दी बाकी एगो गीत बा हुड़का टाइप के बा कैसे हाय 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 पिया प्रदेश में बाड़ो मोहिनी हे मोहन हमारा संगे थर्मस में गरम पानी पीली हो इतना सुंदर नचबू की कोनो जवाबे न रहे एक दिन पियबू जवानी आ जाए पिया प्रदेश वाले मेहरारू घरे पिया एगो गाना हम बड़ी पहले गौले रहे